नाचत भले नाचिस, अउ नी सकिस ना तपस्या ल टोरे ला, त उठाइस काम के बान, अउ शिव जी के हृदय में चला दिस। त शिव जी के हृदय में काकर निवास हे वो? माखन के? हम मारगारी खावा हो का? शंकर जी के हृदय में हे कब? राम जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब यहाँ बान चलिस नहीं। हाँ, त त्रिनेत्र खुल गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्रिनेत्र खुल गे शंकर जी के। हाँ, चंचल लेसा गे काम देवता। शंकर जी के बीच माथा म आँखी हाथ में। मोरो हे बे चंदन में तो कहा हे। वो ज्यादा गड़बड़ करथे तेकरे बर ढीलथन। हाँ, चंचल लेसा गे दादा। चंचल लेसा गे काम देवता, लेसाइस नहीं, त रति आगे रति। हाँ, रति प्रणाम करत हे, प्रणाम भांटो कही। ओकर बड़े भांटो नहीं होथे वो, दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मोर निसु। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही। तोर बबा नी बाँचे, तोरे जीजा मार खा का हे? दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के। कइसे? ते रोज जीजा कहाथस, एक दिन भांटो कही देख, ये भांटो कबे नहीं हो, सट ले आगे। काय के हे या? कथे भांटो इसनेच कबे आही कही। छत्तीसगढ़ी में बड़ पावर हे ना। हाँ, वो हृदय छूथे वो बात। ता दूसरा भाषा ल बोलबे त ओतका प्रभाव नहीं करी, जतका छत्तीसगढ़ी करी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तोर बोली लागे बड़ मीठा, जीजा छत्तीसगढ़िया। रति कहे लगे भांटो कथे। हाँ, काय नोनी, तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू होय कोनो हो। अधर्म करही ते मोर कन नी बाँचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के कार्य में बाधा पड़ गे ना, एकरे सेती वो जल के राख हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले जा। बाधा पड़ही ते नी बाँचे। हाँ। त मैं कइसे करहूँ? कथे ले रे सारी सखा अस मोर वरदान। द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे बेटा बन के जनम लिही काम देवता। ओकर नाम प्रद्युम्न होही। सही कथस महाराज? कथे त लबरा समझे हस रे। एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथंव ते। शिव जी एक लोटा जल समस्या खा। कइसे? अभी त अब्बड़ बढ़ गे, प्रदीप मिश्रा जब ले आए तब ले। इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात। तग हमर करवार साफ करे हो। अउ देखो न भइया, मैं पानी कांजी वाला हूँ जी, मन तो आगी बारत हे कही। सम्मार के दिन इतना दिया बरथे, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नी रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कही। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस हो। कम से कम पशु झलोक माथा टेकथे। कइसे? त भक्ति ये सब ला बादेच करथे रे भाई। हाँ, एक झन के नी होय ना पूजा। अब ये कथा होथे त एक झन बरे का? श्रीवास्तव परिवार बरे धुन डिपरा के पारा बरे, सब बरे। हाँ, खाल्हे पारा झलोक पही। तग पूरा दुरुग का, पूरा विश्व पही कथा। हाँ, ये कथा अतका फलदायिनी हे, जे विश्व में हर जीव ल फल प्राप्ति होथे। जियत हन, जागत हन, सुनत हन, तेमन तो तरबे करबो, मर गे तहू तर जाही जी, अतक पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब आदमी कथा करवाथे भाई। एक झन घर में उपास हो ना, त पूरा परिवार बरे हो, बाधा मत पड़े। हे नी? त कहाँ पाबे, बड़ गड़बड़ हे। कई घर ददा मन बने उपास धास वाला हे, त दई मन खबड़ी। आज उपास रहो, कथे मरत रहो। तमाशा में नी रहना। हम नी रह सकन भाई लांघन कही। त कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजर हे। जे दिन उपास रही, ते दिन पी कही, वो तमाशा नहीं हो गयो? ये दुख के बात। हव, आज करवा चौथ हव, अउ तोर आरती उतारहूं, अउ जल्दी आबे। हव, जरूर कही। अउ ते छन्नी मन्नी धर के छत में चघबे, ओतकी जुवार वो भट्ठी में परे। अउ तोर करवा चौथ पूरा होही का? हव, एक झन नावा नावा निना रहा हे गा बहू, नावा नावा शादी हो का रिहिस, अउ नावा नावा आथे तेकर गोठ बात ह बड़, हे नी, कइसे गोठियाथे? वाह, नी गोठियाए हो तुमन, हमर ददा मन सन। नावा नेवा नी नहीं ते कइसे गोठियाथे? ये जी, अइसे कहे। हमर गाँव डहर अब इहाँ का कथे त हमन का। हे नी, नावा नेवा नी नहीं ते उसने गोठिया, ये जी। अउ टूरा कहीं बूता करत रहिथे, आ जाही, काबर? वो तो जी पर गे। ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। उहाँ ले एको झन लोग लइका आगे त दूसरा नंबर के गोठ। ये गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी, ये दूसरा गोठ। तीसरा गोठ, ये वो, काय वो? कइसे? ये तीसरा नंबर के, ये वो, काय वो, चौथा खतरा हे। ये डोकरा का, काय डोकरी? तोर थोथना नहीं, तोर मुंह नहीं देखा यहाँ। अब एक ठन अउ चलत हे, का? हाँसत दिखत हे चुकले, हाँसत हे मुचले। दिखत हे चुकले, हाँसत हे मुचले। चेहरा बवाले हे मोर फलानी। सब तो जानत हो, अभी ट्रेलर में चलत हे। अभी निकले का, ये फलानी, ये फलाना कथे। हे नी? फेर कोन जानी 26 में अउ का आही ददा। पहिली पति ल का कहय? सुनत हव प्राणनाथ, देखव, करुणा निधान, सीता जी का कहय राम जी ला? राम जी नी कहय, त का कहय? सुनत हव करुणा निधान, ये नाम ल कोन दे हे? गौरी माता। हे नी? अउ गौरी माता के आशीर्वाद से सीता जी हा राम ल पाय। मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो। करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल, सियहि हर्ष न जाई कही। मंजुल मंगल मूल, बाम अंग फड़कन लगी। कइसे? करुणा निधान सुजान शील। अइसने पति दूहूं तोला कहत हे गौरी माता कर ते शरण में जाके देख, जतका कुंवारी छोकरी हो ते मन सब पूजा करो। बने पति पाना हे ते। सीता जी पूजा करिस, राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे, त तुमन पूजा करहू त चैतू नी मिलही हो। जइसे सोचबे तइसे देने वाले। ओकर आराधना करके देख, अउ शिव जी अउ पार्वती मन जोड़ी जांवर बनाथे, अउ दूसरा देवता ठेका नी ले। अब ते बजरंग बली कर जाबे, हे बजरंग बली, मोर बर छोकरी खोज दे। एक गदा देही तो ददा नी बांचा। वो बाल ब्रह्मचारी तोर बर कहाँ टूरी खोजे ल जाही होगा? अलग-अलग डिपार्ट हे सब। हाँ, हनुमान जी राम से मिला दे, कबे त मिला देही बजरंग बली। त बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। ये बात हे सुंदर। कामदेव तो जल के राख होगे, रति ला आशीर्वाद दे दिस जा। द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे घर, हे नी, बेटा बन के जनम लिही, ओकर नाम प्रद्युम्न होही। असही कथस भांटो, कथे त लबरा समझेस रे। जा मोर वरदान हे कहि दिस, रति एक मन के आगर होगे, चले लगे। अब एती देवता मन जान डारिन, शिव जी तपस्या टूट गे रे भइया, अउ चलो शिव जी ल बोलबो कथे। एक झन कथे नी जा, अभी लेसे हे एक झन ला। वो साढ़ू असन ल ले दिस भइया, हमर का बांच। कइसे? त कोन ला लेगबो कथे, विष्णु जी ल कहाव। त विष्णु जी ल किहिन, चल महाराज, हमर सेती शिव जी ल कर गोठिया बतरा देबे गा, तपस्या ल जाग गे। कह ले ठीक हे रे भाई। त आघू आघू विष्णु जी अउ पाछू पाछू जम्मो देवता चले लग गे भगवान भोलेनाथ के दरबार। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोले लागी का? बोल बम, अइसे कहे लागी। त सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ। अब मोर बर तो अब्बड़ कृपा हे शिव जी के। शिव जी बड़ा कृपा, मैं काशी गे हूँ नहीं, तभो मोर खर्चा ल उद्दे दे दिस, रेल ले उतरे हूँ। जइसे बनारस में उतरबे, काशी जाबे त, अउ रेलवे स्टेशन ले उतरबे, वो आगू में हनुमान जी के मंदिर, पीपर के पेड़, हनुमान जी के मंदिर। ते रेल ले उतर, प्लेटफार्म ले, अउ दिखत हे। कभी काशी जाहू तो दर्शन करहू हनुमान जी के। अउ जइसे उतरेन हमन, 7 बजे के बेरा आएगा, घंटी बाजत रहय, बेग ल उही डहर ले गेन हमन। अब प्लेटफार्म में का करबो दादा, आरती में जाथन। अउ जइसे बेग ल मढ़ाएन, तहन पुजारी आरती धर के निकलिस, ते देख डारिस मोला, कहाँ से आए हो? कथंव, छत्तीसगढ़ ले आए हन बाबा। भजन कीर्तन जान, लान ना, हमर तो ठेका हे के। अउ पेटी ल दे पारिस होगा, वो का जाने बेचारा, ये कोन आदमी हे कहि। अउ चलिस, हमर छत्तीसगढ़ के मन तो जादा जाथे दर्शन करे। कतको झन जल चढ़ाए बर गे रहय, ते मन उतरे हे। कतको झन जल चढ़ा के आए हे, त रेल में बइठे बर उतरे हे। सब प्लेटफार्म में सुते रहय। हाँ, अउ यूपी में अलग गाथे, एक के सुन के ढंगर ढंगर शुरू करथे ओमन। अब हमर धार के अलग हे, शुरू करे शंकर जी के भजन। अउ जइसे भजन गाए हों, जतका रहा छपी, ये तो हमर धार संग लागथे रे भइया। आके देखिन, या, ये तो कुड़ेरा वाला हे जी। कोनो 500, कोनो 1000, कोनो 200, 100 रुपया, यहाँ पेटी भर पइसा। वो बाम्हन के आँखी टेटरा निकल गे गा। ये लोग कहाँ कहाँ मैं दे पारे हूँ कहीं। था, दू भजन गाएन हो तो आती जाती पइसा ल मोला उद्दे दे दिस काशी विश्वनाथ। तग जय भगवान कहेन, पइसा ल धरेन, ले महाराज जाबो ते दिन अउ आबो कहेन। ओकर मुँह फूटतिस गा बक्का। ता जय भगवान कहेन अउ चलेन गा। हव, जाते साथ मोला पूरा चढ़ोतरी करवा दिस। ता मैं दर्शन करे ल गेंव, इहाँ झलोक दे देथे भगवान के दया। हैं? मुंबई गे रहे, पूना, शिरडी, सिंगनापुर, उहाँ ल भीमा शंकर, उहाँ ल मुंबई चल देन गा। चल मुंबई में घूमे ल जाबो कहे। ये दहू गे रिहिस दे, ये कैमरा वाला हे। ता, अउ पहिली लक्ष्मी टेम्पल गेन, उहाँ दर्शन करेन, तहान हमन सिद्धि विनायक जाबो कहि कहत हन महाराज। हाँ, फलाना महाराज के नाम लेना, आपका पूजा हो जाएगा, किहिस गा। अउ उहाँ गेन त बड़े-बड़े स्टार मन सब लाइन लगे। हाँ, गेन देखेन, बाबा, ये त अब्बड़ लाइन हे, कइसे करन? फलाना महाराज कोन हे जी, कहाँ से आए हो? हमन छत्तीसगढ़ ले आए हन बाबा, अब पूजा करवाबो। हम मोट महाराज निकलिस, हाँ। ओला देखे हो ना, त मैं समझ गेंव, बस इहिच सिद्धि विनायक हे। वो जइसे पुजारी तइसने भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ से आए हो जी? अइसे कि छत्तीसगढ़ ले आए हन बाबा। पहिली उहाँ लता मंगेशकर घर घूमेन, वो धीरू भाई अंबानी घर, वहाँ 200 करोड़ के कहाय बाबा, अइसे देखन ते खड्डा बरोबर दिखे, फेर कोन जनी का दिखे। लता मंगेशकर घर घूमेन, उहाँ ले ताजमहल चल देन गा। ताजमहल देखेन तो समुद्र तीर में हे, वो समुद्र हे, ये दे ताजमहल। मैं कहेंव, ये गलत जगह बने, त तो आतंकवादी मन उड़ाबो न कथे, नंदिया खंड में बनाबे त नइ उड़ाही। ओतका कीमती पैलेस हे, तेला बीच मुंबई में बनाना चाहिए था। त लहरा मारत हे ते वो ताजमहल ला परत, ये कथे जाबो का गा, नइ जान, वो चाहत के पुरतन सबो पइसा हो जाए। देखे के वो कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ ले आएन त भात खाबो कहेन, होटल में गेन, दार भात ला दे रे भइया कि दार भात ला दिस हे दतका अकन, एक एक कनी दू झन रहेन, कइसे? अउ कतका लिस जानथस? एक एक झन के 1800-1800 रुपया। अतकी अतकी बात दार अउ भात के 1800-1800 रुपया देन। मैं कथों चल मुंबई में नइ रहन। काबर? एकरे सेती अमरीश पुरी हीरो बने बर आइस, वो गुंडा बन गे। बस, हवा निकल गई। त गा, 1800 रुपया अतकी अकन खाबे जी, हमन 1 रुपया में चाउर लेथन ते। 35 रुपया में एक महीना के चाउर, अउ 1800 में एक अतकी अकन। त उहाँ गुंडा नइ बनही, का बनही आदमी? अमरीश पुरी हीरो बने बर आ रिहिस कथे गा, वो मुंबई के महंगाई ला देख के गुंडा बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। कई झन ला कथा से कोई मतलब नइ हो, जतका जुवार ले आहे। इति, हाँ, वो समझ गे मोला कहाथे। वो अब्बड़ जुवार कुछ नइ करे। ए दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाम नइ जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। विष्णु जी पहुँचे लगे कहाँ? शंकर जी करा। शिव जी ल देखिन तब तो, हाँ, खड़े होगे भोलेनाथ, आओ, आओ प्रभु, आओ, आओ। कइसे आत हव? तब तो विष्णु जी बात करे में बड़ा चतुर हे। विष्णु जी कथे, लइका मन के इच्छा हे का? का? ददा के बिहाव देखबो कहाथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। कोन ददा जी? ते ददा, ते सबले बड़े देवता, ता दुनिया के देवता। एला बजानो, ढोलक ला फोड़ दिही हे, कम से कम ताली ला बजाओ। ता दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। संत ज्ञानी करेगा गोहार। ये गाना के ही रहस्य हे, लरा ला कभी त ठोस पड़थे। एक झन गे रहन कीर्तन में, अउ चलत रहय, लरा ला ला कि तो कहीं खा के आ रहिस होही, लरा ला ला कि तो गलगल ले बोहा गे। वो गुटखा खा के आ रहिस दुखही। अरे नशा से मुक्ति पाओ, कइसे? नशा से बचना हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लरा ला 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 ला, लरा ला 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 ला। कहे लगे प्रभु, हाँ, ते सबले बड़े देवता सिही, हे नी? अउ तोरे बिहाव करबो कहिके देवता मन कहाथे किहिस नी। शिव जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी? हमर कर फूटी कौड़ी नहीं, हम कहाँ बर बिहाव करबो? शिव जी उसने किहिस त देवता मन कथे, ए बाबा, ये शादी नहीं होही त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, अउ नहीं मरही हमन ला दुचरही, कइसे करबो? तेकर ले एक काम करो, खर्चा ल हमन उठाबो कहि कहा। त देवता मन कथे, महाराज, खर्चा ल हमन उठाबो गा। हाँ, सोझे ते दूल्हा बनबे नहीं। हाँ, शिव जी कथे, अब त खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर का हे जी मोला? त कथे जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब विष्णु जी कहे लगे, महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मरत मरत वरदान मांगे रहिसे के अगले जनम में शिव जी अउ मोला मिले कहे। कइसे? अउ उही सती माता मैना गर्भ से जनम ले हे। मै मतलब अहंकार अउ न मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओकरे घर में पार्वती के नाम से जनम ले हे सती माता, अउ जब ले होश संभाले हे तोरे आराधना करत हे प्रभु। शिव जी के आराधना में लीन हे कोन ह? पार्वती। त गा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए दे, शिव जी के आराधना करत हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगा। त 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे पार्वती, 88,000, एको कनी गा। कइसे? हमन एक दिन उपास रहे नइ सकन। आज काली उपास रहे ना, त आज व्यवस्था करवाई। केरा लानबे गा। हम काली उपास रहिबो कथे। त तोला केरा से का मतलब हे उपास हस त? अउ दूध ला चाय मत बनाओ, हम पीबो कथे। त शरीर ला बोजत हस, काला उपास। हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, का लागथस रे? उपास धास हे तेकर संग, त उपास ह समा जाथे। ए धास का हे? वो तो धासे हे शरीर, सेव केरा। हम तो जीवन भर रहि जाबो उसने। कइसे? लांघा ला उपास नइ कहाय, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। अभी सब भोजन पा के आए, आए ना? हाँ? हऊ मन दमोरे ना अभी फोहा। फोहा खा के हाँ, भूखे भजन न होय गोपाल। कइसे? हव। त वो त आत आत बेंजो वाला कथे, फोहा बनवा दे का गा कहि। काबर थोड़ा से रोंट शरीर वाला हे बेचारा, थोड़ा ज्यादा दमोरथे वो। त ये कैमरा वाला सटक गे, ये पहिली देखे के लइक रहिसे। पहिली पहिली मोदी पाठ में कथा होइस पर साल ना, त अइसे रेंगे, अइसे। सब झन देखे, "घुदेव रे, बुलडोजर गाड़ी आत हे।" त कइसे करों गा कथे, ते 3 घंटा खड़े रहो, सक जबे के। वो खड़े खड़े काठी हो, 3 दिन होगे नहीं। त अउ सुत उठ के गरम पानी पीथे, सटक गे, हे नहीं, अउ चटकत। जब तक प्रयास नइ करबे, तब आदमी खवई बोजई करत रही, तो बाढ़ते रही। एको कनी कहीं मेहनत करबे, त तोर भाई, त खा हे लद्दी असन परे, काला नइ मोटाबे। एको कनी कम से कम मेहनत कर, हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले तपस्या करिस शिव जी ल पाए बर। लांघा ल उपास नइ कहाय, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। अभी सब झन भोजन पा के आए, आए नहीं? अब भगवान के समीप में हे, हृदय में भगवान के वास हे, एकरे नाम तो उपास। तब वहाँ नवरात्रि रथे कई झन। अब मैं तो हर साल नवरात्रि रथों बहिनी, हाँ। अब दसरहा के दिन बाटल चघाबे, दुख हे, तमाशा करा। उपास कोन ला रहे के, जेमन मोट डांट हे, हाँ। उठे बइठे नइ सकत। कहीं थेप के उठत, कहीं थेप के बइठत, ते 9 दिन ले झन खाए को कनी सटक जाबे। त लीडिंग लाड़ंग हे, जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते मन तप नइ तपत। कइसे? उपास नइ रहे नहीं, त नइ कहत हंव गा, रहो। ते सकत ह, तोर शरीर सामर्थ्यवान हे, तब रह। अउ हमला कबे त हम तो नइ सकन भाई, हमर तो ई उपास। 3 घंटा बइठ के कथा बोलत हन, वो खाए हन ते अउ सटक जाथे। हे नहीं, अउ लांघा रहे त अउ तो गड़बड़ हो जाथे। हे नहीं? त लीडिंग लाड़ंग करत ते मन उपास हो, दुर्गा दाई बने कही का तोला? तो जगत के माता हे। कइसे? लइका मन बिना खाए सूत जाथे, तुमन खाथो? लइका बिना खाए सूतथे, खाथस का? कोन हव कथे? तू ही चल दरिद्री झपा हे का? लइका बिना खाए सूतही त महतारी खाही जी? नी खाए। कइसे? वो 17 घांव गोठियाही, हमर लइका बिना खाए सूत गे बहिनी, अउ दार भात ल दे हम खवाबो। आधा रात के उठी नी, लइका त आधा रात के ओला खवाथे, तब वो महतारी के आत्मा शांति रथे। कइसे? अउ कई झन मन भैंस मया के सूत गे का, त सूतन दे दो, कहल नान, हमन बोजबोन कही। वो भैंस मया के, भैंस उद्दे पर्रू जमने, अउ ढील दे, अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन ले नी आए। पर्रू मरे सरे। त ममता मई माता बनो भाई, निष्प्रिय माता नी बनना हे। वो जगत के माता हे, अउ ओकर कर लांघर रबे त ओकर आत्मा बने थोरे लागही भाई, हे नी? त शरीर साथ हे तब उपास रहे के, अब ये शरीर साथ नी देत हे त काला ते भक्ति ल बने कर, तोर मन में श्रद्धा रहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।